का रउरा सब कबो सोचले बानी कि जौन हमनी के काली माई के मूर्ति या चित्र देखे निके ओमे काली माई के जीव हमेशा बाहर काहे दिखावल जाला? का ई एगो उनकर भयानक रूप ह या एकरा पीछे कोनो गहरा रहस्य छिपल बा? चली आज ई वीडियो में एकरा के जानल जाओ। बात बहुत पुरान बा। जब काली माई असुरन के संहार करत रहली त उनकर रूप इतना भयानक हो गईल रहल कि पूरा सृष्टि कांप उठल, सब कुछ नाश हो जात रहल। तब भगवान शिव खुद आगे अइले और धरती पे लेट गए ताकि काली माई के क्रोध शांत हो सके। जैसे काली माई के पांव शिव जी के ऊपर पड़ल तब उनके अपने असली रूप के एहसास भइल और लाश से उनकर जीभ बाहर निकल गई। बाकी कहानी के माने सिर्फ इहे ना बा, एकरा में एगो गहरा संदेश छिपल बा। माँ काली के खून से भीजल जीभ अहंकार पर नियंत्रण के प्रतीक है। वो कहेली जब तक मनुष्य अपने अहंकार ना त्यागी तब तक ओके मोक्ष के प्राप्ति ना हुई। उनकर लंबा जीव हमने की याद दिलावला कि शक्ति के मतलब विनाश ना जागरण हवे। अगली बार अगर काली माई की मूर्ति देखिए तो डरी हम ये समझ जाइए कि ई रूप तोहरा अंदर के अंधकार मिटावे आइल बाटे। जय माता काली।